सखर ब्यूरो चीफ सैयद नईम हैदर शाह सखर लग जतोई जागरानी बिरादरी में हलंदड़ तकरार जे खात्मे लाइ 2 ॾींहं अॻु मेड़ मिंथ जो काफ़िलो ॿिन्हिनि धुरियुनि वटि पहुतो हुयो, जंहिंखे मान ॾींदे जागरानी बिरादरी जे मुक़दम हादी बख़्श जागरानी पारां फ़ैसिले ते राज़िपो ॾेखारियो। उन सिलसिले में मिलियल ॼाण मूजिबि जागरानी ऐं जतोई बिरादरी जे 2 धुरियुनि में हलंदड़ खूनी झेड़े जी छिकताण जे ख़ात्मे लाइ मुतासिर धुरियुनि वटि मेड़ मिंथ काफ़िलो पहुतो, जंहिं में सखर जे समाजी अॻवान शाइस्ता बलोच UI पनो आकिल जो सदर मोहम्मद सलाह अंदर मुतासिर धुर वडेरे हादी बख़्श जागरानी वटि पहुती, जंहिं दौरान मेड़ थी आयल काफ़िले जे अॻवान मैडम शाइस्ता बलोच वडेरे हादी बख़्श जागरानी खे ठाह करण लाइ मिंथ कई, जंहिं बाद हादी बख़्श जागरानी मौजूद शख़्सियतुनि खे मान ॾींदे फ़ैसिले ते राज़िपो ॾेखारियो, जॾहिं त जतोई बिरादरियुनि जे चङे मुड़ुस पठान ख़ान जतोई राज़िपो ज़ाहिर कयो, जंहिं बाद झेड़ींदड़ धुरियुनि सरदार मोहम्मद ख़ान जूनेजो जे सरतेजी हेठि फ़ैसिलो करण लाइ राज़िपो ॾेखारियो। धुरियुनि जे राज़िपे बाद फ़ैसिले जी तारीख़ 24 जुलाई साले पुट फार्म हाउस ते रखी वई। आख़िर में मेड़ मिंथ काफ़िले में आयल मैडम शाइस्ता बलोच खे हादी बख़्श जागरानी अजरक जो तोहफ़ो पेश कयो। आख़िर में मोहम्मद अयूब सुमरो, दादन ख़ान पठान, हाफ़िज़ मोहम्मद रफ़ीक सुमरो, जलालुद्दीन भुट्टी वडेरो हादी बख़्श ख़ान जागरानी जो शुक्रिया अदा कयो। इलाइक़े में ख़ुशीअ जी लहर पैदा थी वई।